गणेशाय नमः। अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता। अनुष्टुप् छन्दः सीताशक्तिः श्रीमद्हनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानम्। ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारूढसीता मुखकमलविललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दलतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पूषां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोपलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं शासितूनधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु आविर्भूतमजं विभुं रामरक्षापटे प्राज्ञ पापज्ञे सर्वकामदां शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजा कौसल्ययो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुते प्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधः पातु भुजौ वग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं दामजग्नजित् मध्यं पातु गणध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रय सूरीवेशकटी पातु सत्तिनी हनुमत्प्रभु ऊरु रघुत्तमः पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी श्वेतकृत् पातु जम्बे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीद पातु रामोऽखिलं वपु एकान्तरामबलोपेतां रक्षाम्य सुकृती पठे सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवे पातालभूतलौ व्योमचारिणश्च पद्मचारिण न दृष्टमपि शक्तास्ते रक्षितं रावणामभिं रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैः भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रेण मन्त्रेण राम राम विरक्षितं यः कण्ठे धारयत् तस्य करस्था सर्वसिद्धये वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरे अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामि मां हर तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अविरामः श्रीलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ क्षीरकृष्णाजिनार्बलौ फल्मूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्तैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलविहन्तारौ त्रायेतानो रघोत्तमः आत्मसज्जधनुषा विशुश्रूषौ वक्षया शुगनिसङ्गसाङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणौ वग्रतः पति सदैव गच्छता सन्नद्धकवची खड्गी चापबाणोदरो युवा गच्छं मनोरथोऽस्माकं राम पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्स्थं पुरुषपूर्णं कौसल्ययो रघुत्तमः वेदान्तवेदयज्ञेशेष पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रम इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तश्रद्धयानिकः
अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं सुवन्ति नाम वीर्ये न ते संसारिणो नरः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्यं करुणानदं गुणनिधिं विप्रप्रियधार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्र सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनतात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दन लोकाभिरामं रणरङ्गवीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामुपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं लोमीजाना अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राज्यमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिरतानि शाचरचमु रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामः सदा स्वस्म्यं रामे चित्तलयः सदा भवतु मे वो राम मामुद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम राम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु।